संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, मैं हा आ हव आज खेत अउ लगाथन हमन हा रोपा। तो रोपा कइसे लगाए जाथे ओला दिखाहूँ मोर पूरा वीडियो में, अउ थरहा ला कइसे खने जाथे तहू ला दिखाहूँ, अउ हमन कइसे ढंग के पूरा रोपा अउ रोजी कइसे ढंग के कमाथन तेला दिखाहूँ। तो बने रहू लास्ट तक अउ वीडियो के मजा लेत रहू। तो संगवारी हो, ए हरे पेरा जेन म हमन ह बांधबो थरहा। त आवव देखाथन आप मन ला थरहौटी ला, अउ हमन कइसे थरहा खनबो तहू ला देखाबो। तो ए हरे थरहौटी, अब हमन ह उतरत हन थरहौटी में। चले आबे रे, तैं चले आबे ना, चले आबे रे, तैं चले आबे ना, तैं चले आबे ना। ये दे सावन के महीना, रोपा लगाए बर चले आबे ना। आगे सावन के महीना, रोपा लगाए बर चले आबे ना। तो संगवारी हो, ए देखो, अतना कन खने हो, देखो, ऐसे खनथे, जैसे एक राउत हा जैसे दूध निकालथे गाय के, वैसने ढंग के हमन हा थरहा ला खनथन। देखो, कैसे खनथन, तीर ले दिखाबे। हाँ। तो संगवारी हो, ए देखो, ऐसे, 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 ए, ऐसे, ऐसे खने जाथे। ए, एकर जो खलल खलल बाजथे, तेकर आवाज बहुत अच्छा लागथे। हमन ए दे अइसे हे करथन। राउत मन हा चुरुर चुरुर वइसने ढंग के हमन हा जब थरहा खनथन, तब पानी हा बाजथे खलल खलल। तन ओकर बाद ए दे लेटा ला अइसे मस्त से निकाल लेथन। जब अच्छा से निकल जाथे, तब तो बने लागथे। अउ जब थरहा हा हे रथे कड़ा, तब जी हा अगिया जाथे ना भौजी। तो ये हमन खन रेन थरहा। तो संगवारी हो, हमन अब अच्छा से धो डरेन एला, ताकि हमन लगावन त हमन ला लेटा में परेशानी मत होए करके। त अब हमन हा बांधबो चूरी। त ये देखो, ऐसे पेरा ला कर लेथन, ओकर बाद अच्छा से बांधथन ये दे, ये दे। ये दे बंधा गे चूरी, हमारा चूरी तैयार है। देखो, उतना अच्छा से नहीं आए मोला बांधे ला, तब बांधे हो, आ जाथे अपन तो। तो संगवारी हो, ए हरे मोर पापा, जेन हा अभी कोपरत हे, ए दे बइला में, अभी ना, ओ राहर, राहर, त वाला कान गा। ए हरे मोर पापा, जेन हा बइला में कोपरत हे, एमे रोटोवेटर मरइस हे, ओकर बाद अभी कोपरत हे। अभी ना, कोपरई ओपरई वाला सिस्टम अब पूरा बंद होती आगे हे, बहुत नंदावत जात हे इसने बइला में मतई हा। हे नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। अरे तुतारी रापा अउ कोपर, अरा रा रा ता ता हो। हे नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। बइला में जो अरा रा रा तता तता के बोली नंदावत जात हे, तो हमर घर अभी भी अइसने कोपरथे। ए दे, हमर पापा ह कोपरत हे। जय जोहार कह देगा, जोर से कह ना। तो संगवारी हो, हमन ह लगाथन रोपा, ए हरे थरहा, तो थरहा ला ए हाथ में धरे हन, जे हाथ में थरहा धरथन, ओ हाथ में धरे हन, अउ अंगूठा, अउ ए वाला अंगठी ला ऐसे, ऐसे खिसकात जाथन, जैसे दो तीन पेड़ लगाए के नियम हे एकर, तो दो तीन पेड़ ऐसे धरथन, ए हाथ ला खिसकाथन, एमे धरथन, ओकर बाद लगाथन रोपा। त देखो, एक चीज लगाथन, पहली शुरू ऐसे धीर लगा के लगाथन, ओकर हे किसान। धर ले धर ले कुदारी गा किसान, धर ले धर ले कुदारी गा किसान। हाँ। डबरा खोचका ला खन के डबरा पाट देबो ना, ये दे डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। धर ले धर ले कुदारी गा किसान, धर ले धर ले कुदारी गा किसान। ये दे डिपरा ला खन के खोचका पाट देबो ना, ये दे डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। अउ संगवारी हो, जइसे हमन लगात रथन एक साथ, अउ ये जइसे मैं लगात हंव, अउ मोर बाजू में ए भौजी लगात हे, त मान ले ए भौजी अगुवा जाही ना, तहन मैं पिछवा जात हंव, तहन मोर जिया करहा उकुल बुकुल हो जाथे, कइसे अगुवा गे रे, महूं तो उसनेच लगात हंव रे, कइसे अगुवा गे रे कहिके, तहन ना अकरहा जोश बढ़ जाथे, अउ अकरहा जल्दी जल्दी लगाए ल धर लेथन, अउ एकदम मतलब सोच में पड़ जाथन, कइसे ढंग के पिछवा गेन कहिके। तो यहू बात हे। अउ संगवारी हो, ए हरे मोंटी, मोर भतीजिन, जेन ह रोपा लगावत हे। देखो, पहिली पढ़थे अउ स्कूल ले आके रोपा लगावत हे। त देखो, बेटी माई मन कतना चेतलग रथे अउ मस्त लगाथे ए ह रोपा। बेटी माई मन कतना चेतलग रथे अउ हमर गांव के लड़का जात मन ह अभी बांटी खेलत होही, बड़े बड़े मन ह बांटी खेलत हे। ए हरे मोंटी, मोंटी जय जोहार कह। हाँ, देखो, तहूँ जय जोहार कह दे भौजी। एती ल देखा चेहरा ला। जय जोहार कह। जय जोहार। हाँ। तहूँ कह ना। वहाँ नमो आगे। ओकर हे मोर भाभी, ओ दे। बोल नहीं लागत हो या खेत में मैं। हाँ। ए माँ निंदत हे। अउ एकर पड़ोसिन भौजी लगा, जय जोहार कह या। जय जोहार संगवारी हो, आवा जय जोहार, रोपा लगात हन। अउ एकर भुनू हे, ए दे। भुनू मोर भाई हरे, छोटे भाई। जय जोहार कह दे भुनू। धरती के अंगना मा चंदैनी गोंदा फूल गे, राजा फूल गे, खुल गे भुइयां के भाग। धरती के अंगना मा चंदैनी गोंदा फूल गे, राजा फूल गे, खुल गे भुइयां के भाग। हो, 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 आ, आ। फुट गे बइरी के आँखी फटाफट, संवरिन भुइयां के बेटा फटाफट। समय के साज ला टार के आगे, दुख ला भुला गे भुइयां ह महके। होइस बिहान हाँसिस किसान, होइस बिहान हाँसिस किसान, हिंदू मुस्लिम बंधिस मितान। फूल गे रामा फूल गे, खुल गे भुइयां के भाग। धरती के अंगना मा चंदैनी गोंदा फूल गे, रामा फूल गे, खुल गे भुइयां के भाग। अउ संगवारी हो, जब लगात लगात कनिहा पिरा जथे, तब ए दइसे हाथ ला थेम के लगाथन। देखा भौजी, कइसे थेमेस वो? ए दे, ओ देख, इसने थेम के लगाथन, ताकि कनिहा ल थोड़ा सुरतायल मिले। ए लगे के बाद अइसने दिखथे धान ह। संगवारी हो, ए मोर पापा ह अभी रोपा लगावत हे। संगवारी हो, अभी पानी गिरे ल धर लिस, तो हमन ह खड़े हवन एदे मेड़ में, अभी थोड़ा थिरावत हन। आई तो संगवारी हो, अभी हमन ह मारत हन पाटी। ये देख सकत हो, इही ल पाटी कथे, अतका बड़ रथे एक ठन पाटी ह। एदे, एदे, ऐसे लाइन से मारे जाथे। ए हरे रस्सी, एदे रस्सी बिछाहन, तब रस्सी के तीरे तीर में अइसने पाटी मारत जाथन। अउ हवे डंगनी, जेन ला देखाहूँ आप मन ला। तो आवव, डंगनी ला देखात हूँ, हमर डंगनी कतना बड़ रथे तेला। तो संगवारी हो, ओ हरे डंगनी, ओ देख सकथो, ओ 6-12 हाथ के डंगनी हरे, जेन म हमर गांव में 30 रुपया रोजी चलत हे। अउ आपके डहर का चलत हे, तेला कमेंट करके बताहू। एक डंगनी के 30 रुपया चलत हे। अउ आप मन के डहर एक डंगनी के कतना रुपया देथे, अउ आप मन ह कइसे लगाथो, तेला बताहू। बहुत डहर ठेका चलथे, लेकिन हमर डहर ठेका नी चले, हमन अइसने डंगनी नापा लगाथन। त देख सकथो, ए दे, ओमे अगर चार बांस पटकबो ना, तब एक डंगनी होही। तो संगवारी हो, हमन हा आज पूरा परिवार समेत आ हवन जम्मो झन, तेकरे सेती पूरा बांगा सुद्धा खेत में भात लहान। अब हमर मन के होगे भात खाए के बेरा। का साग हे भौजी? जोर से। हाँ, ए भौजी खात हे भात। हमर घर हे भिंडी साग अउ मछरी रिहिस हे, मछरी ल पूरा सफा चट कर डरिस। अउ का साग हे भौजी? ये ले, ये ले। का साग हे? हमर घर चुचुटिया आलू। अउ तोहर घर भौजी? ये भजरी। अउ आमा ले, खेड़हा उदास। त अब हमन खाना खात हन संगवारी हो, ए दे। ए दे, एक से एक साग खान मिल जाथे गा। तो संगवारी हो, ए दे, सब्बो झन हा थरहा ला नानत हे। ए दे, ए भोग भोग थरहा ला नानत हे, अउ पानी गिरत हे, त सब मोरा ला ओढ़े हे। ए दे, ए दे, इसने मोरा ला ओढ़ के लगाथे, अभी गिरत हे, फुसुर फासर वाला गिरत हे, तभो दिन भर लगात हन, तब फिर जब ओ कहिके मोरा ओढ़े हन। ए भौजी घसत हे मंजन, थोड़ा मंजन ला घस के लगाथे तब बने लागथे ना वो, खजानी खाए बरोबर लागथे ना वो। हाँ। जरूरी संगवारी हो, ए दे महू ओढ़े हव अउ मोरा ला, ए दे ऐसे ओढ़े हो, ए दे देख सकथो, सब मोरा ओढ़े हे अभी। भुन जा रहा, भुन जा रहा। एती ले का भुनु, भुनु एती देख तो, भुनु। तो संगवारी हो, अब हो गे घर जाए के बेरा, शाम के 6:30 बज गे, त हमन ह जाथन घर। अउ वइसने मया दया बनाए रखू, काली बर फेर आबोन, त मया दया बनाए रखू। अउ चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दुहू। अउ हमर ये व्लॉग ह आप मन ला कइसे लागिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ बने लागिस होही त एक ठो लाइक जरूर कर दुहू। तो सबो झन ला जाती बिराती जय जोहार कहा। जय जोहार। टाटा। जय जोहार। कहाँ हस? यहाँ चल। जय जोहार। हाँ, टाटा, बाय बाय, जय जोहार, जाती बिराती।